हो दादा एग्जाम का करत बाटा मर्दवा पेड़वा तर बैठ के अकेले चुपचाप। अरे बाबू जनता न बाटा मर्दवा नहीं तले गाँव में बारिश नहीं होत बा तो सोचनी है तनी भगवान का तपस्या करी हो सकेला बारिश ओरिश हो जाए। गर्मी बहुत ज्यादा होत बा धान उन सूख गइल बा हमार। कहो दादा ई त कमवा ठीक करत बाटा लेकिन कहो गाँव ओढ़ धोइले बाटा कि बस ऐसे ही तपस्या करे जात बाटा भगवान का खुश होई। चुप भोसड़ी वाले नहीं तो नहीं। हाँ हम तपस्या करके सोचत बाटी गाँव को भलाई करे तुआल बाटे यहाँ भंडक करे ससुर के नाती नहीं करे। अरे दादा तू नहीं समझत बाटा मर्दवा नहीं तेरे पहले के जमाना के जौन कुल कहले बाटा सही कहले बाटा। अगर तू निन्ना होई के ना गाँव भर घूमबा ना तो बारिश पक्का हो जाई। क्या भोसड़ी वाला उल्टा बतियात बाटा। छोट लड़का रही तब होई ससुर के नाती हम बुढ़ा आदमी निन्ना है के घूमो गाँव भर बेइज्जती करवाई पाई हम रहा। अरे हाँ हो दादा भुला गलनी मतलब कोनो छोट लड़का रही ना देखा तो हर लड़का कहीं ना हो छुटका ओके भेज देता कहने मतलब गाँव भर निन्ना है के घूमत खुदा बारिश होखे लागे। का करबा बाबू दर देवता पूजा उजा पौता नहीं बाटे तो कहाँ से बारिश हुई पहले बतावा। अरे मर्दवा कक्का का तोहरा के चाहे तू बतावा हम कहे न पूजा करवा दे गाँव भर जा फिर कहिला ना सबके तू बतावा खाली का लगी। अरे बाबू का लगी खस्सी सुअर लगी और का यह कुल न लगेला दर देवता मांगे न जनता न बाटा जब ले कुल पहिना तब ले खुशा ना रही। जब मर्दवा कक्का ऐसे दर देवता के फूदे जर जा ससुर के नाती नहीं चले पहले बताओ उनके तो भलाई करे के चाहे तो ससुर के नाती अपनियो बलि मांगत बाटा तो इसने भगवान के कौन जरूरत बा। सही कहत बाटा बाबू लेकिन दुनिया ना न समझी हो भगवान माने कुछ नहीं बा। जब ससुर के नाती भगवान दर देवता ले तो बाटा बोली तो आदमी का। देखो कक्का हम जा रहे गाँव वालों को मना करने आज के बाद कोई भगवान का पूजा ही नहीं करेगा जब तक हमारा गाँव में बारिश नहीं हुई।